नमस्कार, जोहार। इस समय हमरे के बीच में अलीपुरद्वार राज्यसभा सांसद प्रकाश सिंह बड़ाइक जी हमके बीच में उपस्थित आए और हाल ही में जे जो भी मुद्दा के उठा है राज्यसभा में, ओकर लेके हम बात करब। दादा, हमने कल ही देख ली कि रोरे जे हासीमारा कर मुद्दा के उठाई है, हासीमारा में जे एयरपोर्ट होए के चाहिए, इस मुद्दा के लेके रोरे बात के राख ली। कर आगे भी बहुत सारा मुद्दा मैं उठा हूँ जे पार्लियामेंट्री डेमोक्रेटिक सिस्टम पे है। हासीमारा एयरपोर्ट डुवर्स कर लेकिन चाहे वो कालचिनी हो, चाहे वो कुमारग्राम हो, चाहे मदारीहाट हो, चाहे फालाकाटा हो, चाहे नागराकाटा हो, चाहे मालबाजार हो, चाहे जलपाईगुड़ी जिला बा कुचबिहार जिला बा हमार जे पड़ोसी राज देश है भूटान से ले लेके जितना भी वो एरिया कर आदमी जेमन आही, सेमन एखन तक हमार डिस्टेंस, मैं वहाँ जो हूँ 180 किलोमीटर डिस्टेंस, 180 किलोमीटर मोर घर से है बागडोगरा। 180 किलोमीटर डिस्टेंस क्रॉस करे के लेकिन मोके नियर अबाउट 4.5 घंटा का जर्नी करे के पड़ेला। तो एक एयरपोर्ट का डिस्टेंस अप्रोक्सीमेटली आदमी का आधा से 1 घंटा होए के चाहिए, जेकर में समय कर बचत होई, जेकर में हम नेशनल लेवल कर हर एक जगह पे जा। तो मोर मुद्दा ये है कि जे जहाँ राफेल उतरेल एवं हासीमारा एयरपोर्ट में बहुत सारा चार्टर्ड विमान उतरेला, तो ऑब्वियसली हासीमारा एयरपोर्ट अगर सार्वजनिक तौर पे पैसेंजर का लेकिन खुलल होई, तो एकर बेनिफिट के पावे? डुअर्स का नागरिक बन पावे। डुअर्स में चिलापाता फॉरेस्ट है, डुअर्स में गोरुमारा फॉरेस्ट है, डुअर्स में जलदापाड़ा नेशनल पार्क है, डुअर्स में चाय बागान लके प्रसिद्ध जगह है एवं हमार इस सुंदर जगह में आवे कला बहुत सारा पर्यटक जेमन घूरे के लेकिन आवेन देश विदेश से, उ मन के बागडोगरा से आवे के पड़ेला। अगर हासीमारा में होई तो वहाँ कर इंफ्रास्ट्रक्चर ठीक होई, डेवलपमेंट ठीक होई। हासीमारा अलीपुरद्वार जिला कर अंडर में पड़ेला, पूरा पूरी सर्वविक हिसाब से एरिया का डेवलपमेंट होई। हम चाहिल जे एरिया का डेवलपमेंट अच्छा से हो। एवं आने वाला दिन में और भी बहुत सारा मुद्दा है। जितना भी भूटान से निकले कला जो रास्ता है, ओकर कॉरिडोर सार्क रोड से हो, कनेक्टिविटी भूटान से डायरेक्टली कनेक्टिविटी हो, सार्क रोड से कनेक्टिविटी हो। एवं सार्क रोड हो होने से ऑब्वियसली फोर लेन रास्ता हो। मोर आने वाला डिमांड ट्रांसपोर्ट मिनिस्टर के यह करबू जे डुअर्स से आवे कला जे नागराकाटा मालबाजार से होते हुए जो रास्ता है, उगो फोर लेन रास्ता हो। अगर फोर लेन रास्ता होई तो इंफ्रास्ट्रक्चर ठीक हुई। हम का चाहब आने वाला दिन और अच्छा हो। माननीय प्रधानमंत्री का नेतृत्व में 2047 कर जे एम्बिशन राखल है जे विकसित भारत, विकसित भारत का सपना के ठीक करे के लेकिन हम इनके आने वाला सोच के ठीक रखे के पड़ी। ई बेर कर बजट में कहल गेलक जे डुअर्स में एम्स बनी, डुअर्स में मेडिकल कॉलेज बनी, तो ऑब्वियसली डबल इंजन का सरकार, यानी कि केंद्र एवं राज्य मिल के हम इनके अच्छा काम करे के, जेकर से सुचारू रूप से काम अच्छा होई। एवं माननीय मुख्यमंत्री श्री शुभेंदु अधिकारी दादा हमारे जो हैं, वो भी डेवलपमेंट का लेकिन बहुत सारा सोच रखे हैं। और हासीमारा एयरपोर्ट हमारा सपना है कि हासीमारा airport as soon as possible क्या काले सिविल एविएशन डिपार्टमेंट हमें आगे भी इके कंटिन्यू में चिट्ठी करके रही एवं सिविल एविएशन डिपार्टमेंट मौके जो लिख के दे रहे हैं, जेकर में 38 एकड़ जमीन ओमन चाह रहे हैं। तो ई बेर कर बजट में असेसमेंट या 2026-27 का जब बजट होलक, वो बजट में सिविल एविएशन के जमीन आवंटन करे कर घोषणा भी करल गेलक। तो जमीन के लेके कोनो प्रॉब्लम न के। एखन सिविल एविएशन डिपार्टमेंट एवं एयरफोर्स के बीच में कुछ मीटिंग हुई, दुई बार विजिट भी हो चुके एवं ई मीटिंग कर बाद में मैं कहलो कि अथा शीघ्र ये काम शुरू हो। लेकिन दादा, एकर में समस्या ये है कि अगर कोई भी एयरपोर्ट अगर वहाँ बनाते तो जाहिर सी बात है कि जमीन भी एक्सटेंशन हुई, वहाँ लैंड कर एरिया। एखन फिलहाल, हाल फिलहाल में हमें देखे जे लैंड पोर्ट के लेके जे झमेला चाहे तुरसा बगान कर, तो आने वाले दिन में अगर वहाँ एयरपोर्ट बनाते, ओकर लेकिन भी जमीन का झमेला चली, तो जमीन का मुद्दा के कैसे निकल सॉल्व करल जी? हासीमारा एयरपोर्ट में कोई आदिवासी लैंड बा कोई दूसरा लैंड कर मुद्दा नखे, ट्राइबल लैंड कर मुद्दा नखे। तोरसा में जो है, मैं जाबू तोरसा भी, वहाँ का प्रॉब्लम है मोके देखबो। काले वहाँ कर पब्लिक का डिमांड है जे जनप्रतिनिधि करावे के, मैं जाके पूछबो, मन के बात उनसे बात करबो। लेकिन हासीमारा एयरपोर्ट जब बनी हुआ, साताली चाय बागान कर कुछ लैंड डिमार्केशन करल जाए एवं साताली चाय बागान में कुछ टी बुशेस एवं जे गाछ है, हाँ, सेट ट्रीज है, उमन कर कटिंग करके उमन कर जितना भी जे पैसा कर कैलकुलेशन भी करल जाए एवं डीएम अलीपुर द्वार के माध्यम से उमन के देवल जाई। ई योजना एखन से नहीं, 2021-22 से हम प्लानिंग करके राख रही, तो कुछ कुछ मुद्दा के चलते अटकल रहे। एवं हासीमारा एयरपोर्ट लेकिन अगर सताली बागान कर कुछ जमीन हो, तो सताली बागान कर जितना भी जमीन हुआ से लेवल लेवी गवर्नमेंट, ओकर पूरा पूरी भरपाई गवर्नमेंट लेकिन सताली टी स्टेट और कर मैनेजमेंट और ओकर डायरेक्टर के दे के ही करी। धन्यवाद। हमरे जान चुकली जे तुरसा चाय बगान का जे समस्या है उकर बारे में भी दादा विचार करत है और मिले को ला है, तो हमरे मने जल्द ही तुरसा चाय बगान का जे समस्या के लेके भी हमरे मने रोड में बीच कराए के जोहार।